मया, मया 2, राजू दिलवाला, मयारू गंगा अउ टूरा रिक्शा वाला के बाद में मैं प्रकाश अवस्थी लेके आवत हूँ आप मन के बीच में मोर भाई हाई फाई। का बात हे प्रभु, भारी चिंता अउ भारी टेंशन में दिखत हव। चित्रगुप्त। हाँ प्रभु। ये बताओ। हाँ। ये है का चीज? ये मानव कोचकिंग यंत्र हरे प्रभु। मानव कोचकिंग यंत्र? हाँ, धरती लोक में एकर बिना आदमी मन के हगना मुतना बंद हो जाथे। मोरो बंद हो गे चित्रगुप्त। का हो गे हे प्रभु? यमराजिन कहत रहिस कि एकर बैटरी खतम हो गे। अब मैं यही चिंता में पड़े हंव कि एकर बैटरी ला स्वर्ग भेजंव कि नर्क भेजंव। ये ओइसना मरे नहीं हे प्रभु, एला चार्ज करके जिंदा करे जाथे। तो जाओ, चार्ज करके लाओ। इहाँ संभव नहीं हे प्रभु। तो? ये बिजली से चार्ज होथे। चार दिन हो गे चित्रगुप्त, यमराजिन मारे जियाए के भविष्यवाणी के पुस्तक ला लुका के रख दे। फेर ये मानव कोचकिंग यंत्र नहीं जीवित होही, यमराजिन के मनोरंजन नहीं होही। कोन मरत हे, कोन जियत हे, कोन ला स्वर्ग भेजना हे, कोन ला नरक भेजना हे, दुनिया में हाहाकार मच जाही चित्रगुप्त। एक सुझाव हे प्रभु, आप चले जाओ मानव लोक, वहाँ ये चार्ज भी हो जाही अउ छत्तीसगढ़ में बड़ सुंदर अकन फिल्म लगे हे प्रकाश अवस्थी जी के मोर बाई हाई फाई। मोर बाई हाई फाई? हाँ, मोबाइल चार्ज भी हो जाही अउ माता के मनोरंजन भी हो जाही। यम हे हम। जय हो प्रभु। मया, मया 2, राजू दिलवाला, मयारू गंगा अउ टूरा रिक्शा वाला के बाद में मैं प्रकाश अवस्थी लेके आवत हूँ आप मन के बीच में मोर भाई हाई फाई।